नमस्कार अउ जय जोहार। संगवारी, आप मन एक ठो योजना ल जानत हो, जे 2014-15 में स्टार्ट होए रहिसे, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, जेमा के बजट रहिस हवय 600 से 700 करोड़ के लगभग ओकर बजट रहिसे, जेमा 80% बजट के जो हिस्सा हे ते प्रचार प्रसार, अवेयरनेस में खर्चा करे मोदी जी। सोचो, वो प्रचार प्रसार में सिर्फ 80% पैसा ल खर्चा कर दिया, ओकर सुरक्षा बर, सीसीटीवी कैमरा, पुलिस के जो संख्या तेल बढ़ाए बर, ओकर अवेयरनेस बर मात्र 20% बस खर्चा होए हे मात्र। सोचो, प्रचार प्रसार में 80% खर्चा और ओकर अवेयरनेस के लिए 20%। और 2014-15 से लेके 2021 तक में 13.5 लाख लड़की गायब हो चुकी है देश से। ओकर बाद ये 11 साल के अंतर्गत में 3.5 लाख लड़की के साथ रेप की घटना होए हे। तो सोचो, अपन अपन जेकर जेकर घर में बेटी हे, तेला सुरक्षा स्वयं के जिम्मेदारी हे, सरकार के भरोसा नहीं बैठ सकन। काबर जे हिसाब से डाटा दे हे लोकसभा में सरकार, मोदी सरकार ह, तो बजट के 80% खर्चा ला सिर्फ प्रचार प्रसार में यूज होए, मात्र 20% पुलिसिया व्यवस्था, सीसीटीवी कैमरा, ओकर अवेयरनेस के लिए खर्चा करे गए हवय, जेमा मतलब 683.05 करोड़ रुपया कर बजट रहिस, जेमा 80% खर्चा प्रचार प्रसार में होए हे। तो आपन का कुछ सोचत हो जे सरकार के बारे में, कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।